सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। इंडिया गठबंधन के बैठक में 28 दल के नेता लेलन भाग। सीट पर साझेदारी 3 हफ्ता में हो जायत। प्रधानमंत्री के चेहरा चुनाव के बाद सामने आवत। लोकसभा से 49 गो सांसद के फिर से कर देवल गेल निलंबित। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि जे विपक्ष न सुधरल त 2024 में आउ कम हो जायत विपक्षी सभे के संख्या। सुकृता पॉल जितलन टैगोर साहित्यिक पुरस्कार 2023। मिमिक्री पर हो रहल हे हंगामा। उपराष्ट्रपति के कयल गेल हल मिमिक्री। विपक्षी इंडिया 22 तारीख के देश भर में करत प्रदर्शन। कोरोना के खतरा के लेके बिहार से लेके देश भर के अस्पताल के कयल गेल हे alert. Retire sales tax commissioner के माय के बुद्धा कॉलोनी पटना में हत्या करके 15 लाख लुटेरा ले भागलन। बांग्लादेश के राजधानी ढाका में रेल में आग लगे से 4 आदमी के है मौत के खबर। उत्तर पश्चिमी चीन में आयल भूकंप में 127 आदमी के है मौत के खबर। गया जिला के डुमरिया थाना में 19.17 एकड़ में लगल अफीम के फसल कैल गेल नष्ट। जापानी भाषा सीख के जॉब करे लेल गया जी से 16 गो युवक गेलन जापान। टनकुपा के बहसा पिपरा गांव के खरिहान में लगल आग, धान के बोझा होयल जर के खाक। और अब कुछ खेल के समाचार। ऑस्ट्रेलियाई के मिचेल स्टार्च के केकेआर 24.75 करोड़ रुपया में आईपीएल खरीदल। हार्दिक सिंह हॉकी के सर्वश्रेष्ठ खिलाड़ी चुनल गेलन। दोसरका वनडे में दक्षिण अफ्रीका भारत के हरा देल। जहां तक मौसम के सवाल है, ठंडा बढ़ रहा है। बिहार में गया जी सबसे ठंडा रहा। गया जी के पारा 6.1 तक गिर गेल। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।